सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज माघ पुनिया है, रैदास जी के जयंती। संत शिरोमणि रैदास के सत सत नमन। आदित्य एलवन सूरज के चुंबकीय तत्व प्रभाव के सफलता पूर्वक पता लगौलक। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि हम राज्य में बिजली मुफ्त में तो न देम, बाकी सस्ता जरूर देम। भारत जोड़ो न्याय यात्रा के मुरादाबाद पहुंचे पर ओकरा में शामिल होतन प्रियंका गांधी। नरेंद्र यादव सर्वसम्मति से बनलन बिहार विधानसभा के उपाध्यक्ष। विधान परिषद के 11 सीट लेल चुनाव 21 मार्च के करावल जाए। डेहरी ओन सोन स्टेशन पर आरआरआई सिस्टम लागू हो गए। ट्रेन सेवा फिर से नियमित कर देवल गेल। मगही के मजबूत स्तंभ न रहलन संपति आर्यानी। संपति आर्यानी के सत सत नमन। कश्मीर के चोटी से लेके घाटी तक हो रहल है बर्फबारी। दक्षिण कोरिया के राजदूत बुक के बोध गया मंदिर एडवाइजरी बोर्ड के प्रेसिडेंट बनावल गेल। नेतन्याहू कहलन कि युद्ध के बाद गाजा पर इजराइल के होयत नियंत्रण। विदेशी नौसेना के कैकन अधिकारी बोध गया मंदिर में कैलन पूजा अर्चना। चद्दर पोसी और दुआ के साथे बित्थो शरीफ में 5 दिवसीय उर्स खत्म हो गए। नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव के जन विश्वास यात्रा आज गया गांधी मैदान में। और अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट के पहिलका दिन इंग्लैंड के रूट बनौलन शानदार शतक। इंग्लैंड खेल खत्म होवे तक 302 रन बनौलन। भारत के तरफ से आकाश झटकलन 3 विकेट। आकाश बिहार के सासाराम के रवैया हत। दोसर का टी20 मैच में ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के 72 रन से हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। उन्हें महिला प्रीमियर लीग के होइल शुभारंभ। पहल का मैच मुंबई दिल्ली के हरा के रोमांचक मुकाबला में जीत लेल। अंतिम बॉल पर मुंबई के खिलाड़ी लगौलन छक्का। फिर से मौसम के मिजाज गड़बड़ा रहा है, बरस सका है पानी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।